मोर माँ जी के देखलो के आ गया मने घर के आए लीजिए मोर माँ जी देखा दर्शन नहीं हुआ मोर माँ जी कहने गला जी ए चटमली कहने जाई चुबुली ए मोर चटमली कहने जाई चुबुली आचालिया मोरा गहा तुले हेली बोलो से मैं जी सेटा मगे दे नहीं बाबा इमा तुम काई जेन त कहू जगो भगवान रे जदी दया थीबा हाय गो मैं जी ओ काहे लागु मनुष केते जगह नेली भूले भूले मुई थकी गली न रे केते जे उस पतर बुले बुले मुई थकी गली गो केते जे मठ मंदिर बुझलो आज्ञा केते उस पतर खुआली ना केते मंदिर के बनेली ना केते मठ के भी नेली ना हेले किसी काम नहीं हेले तते नहीं हेले तते नहीं है ऊंचे मैं जी कहो के बेहमी का बुआ हेले तते नहीं है ऊंचे चुआरे कहो के बेहमी का बुआ मानी जाओ हेबा पीला छुआ गो এই ओ काहे की इतनी चिंता करी जमा करते चिंता ने तो मका जाम करी देलु रे धनंती আজি কালি সারি চেবা দাম ধর হেবা পীলা ছুয়া গো के छुआ पिला रे ओके बेहे बुआ केमिति चलिबा मा केनता से करबी रे बुआ पंचानन को ऊपर जिते बेले मु सेवा करिछि निया
मत मु कथा सुनिबे म आ गोटी कथा काय हला जे कोनी ए अनेक दिन हैला कहबी बोली भाबुची हेरे तमे तो कुआड़े कुआड़े जाउछ जे मु टिके भी कहि पारुनी म काय कथा कहे बुरे धन मु गर्भरी कोन अछि जानिचा काय हला मु गर्भरी कोन अछि जानिचा कोइले सिना जानबी रे मैजी दे मात्र सते क्या तो खुशीर कथा है हटा तो तुमको खुशी नहीं लगबा मुई बहुत खुशी सुन लिया रे सती सते मुई तो घर दुआर छाड़ी करे इने इने जाउछे हेती लागी तो एंता होउची আর নাই হে না রে ধন খুশির কথা গোটা শুনালে মোর ছাতি মোর দিল ভিতরে হাড় ভিতরে গার্ডেন গার্ডেন হেই গলি জানিছা হয় তুমি এটু চালি গলা বলি মতে কেমতি লাগে জানিছ না নাই মা কেনতা লাগছি ধন রে তুমি না জমারু মতে ভালো পাও না সেইমাই ছাড়ি কি চালি যাও মতে সেমতি লাগে জানিছ না মই তোকে যেতে ভাল পাইছি রে ধন ई मोहरा गाहर लोग के भाभी भी नहीं थीबे मैं बहुत भल पैसे धन सतरी तो के छाड़ी करके ना जीवा के मका मन भी नहीं लागे आ तमे जदी मते छाड़ी देले मु कोन करबी जानिचा काय करबो मोर धन कहबी होए ताले मन ध्यान दे कि सुना मोर धन भा जदी पाउछ केते भल पैसे जे মই जानि छ धन सतरी होए ताले सुना मा भा जदी पाउछ केबे भूली नाही जीबू केबे भी नहीं भूला प्यार जदी करछु केबे धोखा नाही देबू ओ मु कोन करबी जानिचा कह मोर धन মই सुनु छे किछि भाबी बनी मोर माँ जी मके जाटा कहले काटा भाभी लोकर सामने कहले भाबती मोर घरे कहूछु ताले तुम किछि भी भाबी बनी नहीं नहीं मारा अच्छा मारा रे आई देवी तन के जानू थिबू ना मारा मारा रे आई देवी के जानू मारा मारा रे आई देवी के जानू धन ती हेंता कथा नहीं कहबू ती जदि हेंता मरी दिमे मोहरा खाई देमे मरी जिमे बोलसु जे मोर जीवन चल करसी रे धन सतरी ती मके केबे भी हेंती कथा नहीं कहबू नाई कहे गो नाई कहे আর গুটে কথা কয় আমি বলুছে ता कथा गो তুই যদি ধন নেই রাখবু বেলে কথা গুটে কয় আমি कल देखू ना এবে তো মকে খুশির খবর গুটে শুনাইলু মুই কহামি যে তুই মন দুঃখ নেই করবু আলু মোর চহট মলে काहे लाग मर रसिया धना মতে মোর সে অপা हाँ
খবর পঠাইছে ধন আমি জাতি না কହୁছে এই কথাই মতে ভারি বিরক্ত লাগে জানিছ সে তম অপা কোন কাম আছে যে তোমাকে বারম্বার ডাকুଛନ୍ତି মা হয়ে হ্যাঁ দেখনু শুনা মন যা তো আমার ঘরে পড়ুছে হ্যাঁ তার বিয়ে পাঠ শাট পড়া সরবা হেতির লাগি মোর বয়ান মকে খবর দিয়েছে মা যে জাতি কাঁ কথা নেই কাঁ কথা বলুছে সতরি ଯିବା হয়ে ধন କଣ ହେଲା କି ধন রে তুই ধন ঘরে ভলসে থিবু মা ই মহরা গাহার বস্তি কে নেই আবু বলি ইনর পিলা তো পিলা যদি ছিনা ঘরে থিবি না কোউ চোর মানে আসিকি মতে টেকি নেই গলে হ্যাঁ কার এতকি দম আছে যে মোর মায়ে দিকে টেকবা মা তুমি তো যাউছ সে তম অপা পাখকু কইলে ধন হ্যাঁ জলদি পলে আসবি না তুই ভলসে থিবু ধন মোর ভঞ্জা তার খবর দেখু থিবু মতে ବି ଜଣା ଲୋକ ନା ଫୋନ କରିଥିଲେ ଆସିବ ବୋଲି ବୋଲି ମୁଁ ତାଙ୍କୁ ଯଦି ନ ଭେଟିଲି ମତେ ଭଲ ଲାଗିବନି ବୁଝିଲ এন্তা কথা ହାଏ তো মুই হে রাস্তা না যাউছে মোর ধন ଯାହା ଗମ তোকে ছাড়ি দেবি হে না আর মই যাবি ନାଇଁ ମୁଁ ଇଆଡ଼େ ଭେଟି ଯିବି অধা রাস্তা না ছাড়ি দেবি মোর সাইকেল দেখুছু তো বনিছে পজাড় কে বসবু তোকে মুই ঢুলে ঢুলে পেলে পেলে ঠেলে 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 মোর ମୁଁ ବସି ଦେଲେ ଚକା ଫାଟି ଯିବା ଗୋ ওই আছে চোকা ফাটলে মুই তো নাই পারে ଆରେ ଯିବା ମୋ ସ୍ୱାମୀ ତ ଚାଲିଗଲେଣି ଏବେ ମୁଁ ବି ଯାଏ ମା ମୋତେ ଅନେକ ଗୁଡ଼ା କାମ ଅଛି ଯାଇକି ମୋ ସ୍ୱାମୀ ଯେତେବେଳେ ମିଠା ଦେଇଛନ୍ତି ଏ ମିଠାଟାକୁ ଗାଁ ସାରା ମୁଁ ବାଣ୍ଟି ଦିଏ ଯେତେବେଳେ ଆସିଛି ମିଠା ତ ବାଣ୍ଟିବାକୁ ପଡ଼ିବ ନା ତାହେଲେ ମୁଁ ବି ଆସିଛି